बसणा चाहिए रे। और नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए हो, नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। जय हिंदुस्तान, जय हिंदुस्तान, जय हिंदुस्तान, जय हिंदुस्तान। और नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए हो, नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए हो। बहुत अच्छे भाई। और देखो, जब वो अंग्रेज उस भगत सिंह को सताने लगे, भगत सिंह, राजगुरु और सुखदेव को, तो भगत सिंह ने उन अंग्रेजों के आगे हाथ नहीं जोड़े, अपितु अंग्रेजों का डट करके विरोध किया कि अगर मैं जिंदा रहा तो अंग्रेजों को इस भारत में रहने नहीं दूंगा। और किसी ने कहा भी है, किसी ने कहा भी है कि यूं तो सब मरते हैं दो गज कफन के वास्ते, यूं तो सब मरते हैं दो गज कफन के वास्ते, मरना वो है जो मरे वतन के वास्ते। एक बार बड़ी जोरदार तालियां हिंदुस्तान के लिए। ओ यार हमारी बात सुनो, ऐसा एक इंसान सुनो, ओ जिसने पाप ना किया हो, वो पापी ना हो। ओ जिसने पाप ना किया हो, वो पापी ना हो। अंग्रेजां ने भगत सिंह पे बरसाए थे कोड़े रे। पर ना मानी रे भगत सिंह ने हाथ कदे ना जोड़े रे। अंग्रेजां ने भगत सिंह पे बरसाए थे कोड़े रे। पर ना मानी रे भगत सिंह ने हाथ कदे ना जोड़े रे। बब्बर शेर मारा घायल कर दिया, बब्बर शेर मारा घायल कर दिया। दर्द समझना चाहिए रे, चाहिए रे, चाहिए रे। और नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए हो। नोटां ऊपर भगत सिंह सरदार छपणा चाहिए रे। सिंह सरदार सपना कहिए रे। जब वो घड़ी कहर की आई, वो 23 मार्च सन 31 का दिन आया, राजगुरु, सुखदेव और भगत सिंह को फांसी के तख्त पे चढ़ाने के लिए तैयार कर दिया जाता है। काला कफन जब गर्दन के ऊपर डाला तो पूरा हिंदुस्तान वहां मौजूद, एक एक आदमी का आंख्यां में नौ नौ आंसू आवे। पूरा हिंदुस्तान रोने लग जाता है कि आज भारत माँ के तीन लाल गए। वो भगत सिंह की माँ कहती कि रोना नहीं है, जितना हंस सको हंसो, कि गाओ गाओ ए सखी मंगलाचार, भगत सिंह मेरा तख्त चढ़ा। कि आज मुझे खुशी है कि मेरी कोख से पैदा हुआ एक लाल आज अपने भारत माँ की रक्षा के लिए शहीद होने को चला है। जब भगत सिंह, राजगुरु और सुखदेव को फांसी बताते कि कल तुम्हारी फांसी है, अपनी आखिरी इच्छा बताइए, तो वीर भगत सिंह ने सिर्फ और सिर्फ एक ही बात कही कि मेरे को काल कोठरी के अंदर फांसी न दी जाए, अपितु पूरे मैदान के अंदर फांसी दी जाए, जहां पूरा हिंदुस्तान मौजूद हो। और किसी ने कहा भी है कि किसी ने शीशे सा बदन मांग लिया, तो किसी ने खिलता हुआ चमन मांग लिया। किसी ने शीशे सा बदन मांग लिया, तो किसी ने खिलता हुआ चमन मांग लिया। खुदा के दरवाजे पर हम भी मौजूद थे, खुदा के दरवाजे पर हम भी मौजूद थे। लोग दौलत पे गिरे, हमने अपना वतन मांग लिया। वतन के नाम से बड़ी जोरदार तालियां। और कैसे, क्या बता दिया? 23 मार्च सन 31 को इनको फांसी होई थी। देश की खातर जान झोंक दी, सारी दुनिया रोई थी। 23 मार्च सन 31 को इनको फांसी होई थी। देश की खातर जान झोंक दी, सारी दुनिया रोई थी। अमन दिड़ोते सबका, अमन दिड़ोते सबका पेट भरना चाहिए रे, चाहिए रे, चाहिए रे। और नोटा ऊपर भगत सिंह सरदार छपना चाहिए हो। नोटा ऊपर भगत सिंह